अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम सां गॾु मां आहियां गौर गांगरो। नाज़रीन लाहौर मोटरवे ते जेको औरत सां ज़्यादती जो वाक़ियो पेश आयो आहे इहो इंतहाई अफ़सोसनाक ऐं ॾुखोईंदड़ वाक़ियो आहे। इन वाक़े में हुकूमत जी जेका पत आहे उहा वाक़ी थी वई आहे। ॿिनि ॾींहंनि गुज़रण जे बावजूदि जेके ॾोहारी आहिनि उहे कानून जे कटहरे में न अची सघिया आहिनि, जॾहिं त वफ़ाक़ी काबीना जे वज़ीरनि जा बयान ऐं जेको लाहौर पुलिस जो सरबराह आहे उन जे बयान मां इहो लॻे थो त हुकूमत शहरियुनि खे तहफ़ुज़ ॾियण में संजीदा न आहे। उमर असद साहब जो इहो बयानु हो त CCPO लाहौर जेको बयानु ॾिनो आहे उन बयान में कानून मूजिबि मथसि का बि कार्रवाई नथी करे सघिजे, जॾहिं त CCPO लाहौर जो इहो बयानु हो त औरत खे मोटरवे ते सफ़र न करणु खपे हा, GT रोड ते सफ़र करणु ऐं इहा औरत राति जो देरि सां सफ़र करणु उन लाइ मुनासिब न हो। अहिड़े बयान खां पोइ तमामु सख़्तु तनक़ीद जो निशानो बणायो वियो आहे CCPO लाहौर खे ऐं इन जो सेनेट जी स्टैंडिंग कमेटी पिणु नोटिस वरितो आहे। इन वाक़े जे हवाले सां अफ़सोसनाक वाक़ियो आहे, इन ते गुफ़्तगू कंदासूं। जॾहिं त जेको कराची पैकेज आहे उन में वफ़ाक़ी हुकूमत ऐं सूबाई हुकूमत जे फंड जे हवाले सां हिक ॿिए ते जेके इल्ज़ाम आहिनि ऐं जेको मिसट्रस्ट आहे इन खे बि अॼु जे शो में असां मौज़ूअ हेठि आणींदासूं। जॾहिं त नाज़रीन APC जो ऐलान कयो वियो आहे 20 सेप्टेम्बर ते ऐं उन APC में अपोज़िशन पारां मुतफ़क़ा तौर ते हिकु ऐलान कयो वेंदो ऐं हुकूमत जी जेको कारकर्दगी हवाले सां अपोज़िशन मुसलसल मुख़्तलिफ़ वेहकूं कयूं इन APC में हिकु नतीजा ख़ेज़ ऐलान कयो वियो। त अॼु जे हिन शो में इन्हनि मिनरी मामलनि ते ॻाल्हाईंदासूं। जी हिन वक़्तु असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जी डिप्टी इतलात सेक्रेटरी पलवा शाह बहराम साहिबा। अस्सलाम वालेकुम पलवा शाह साहिबा। अस्सलाम वालेकुम। ये बताएं, लाहौर के खातून का वाक़या है, आप क्या समझती हैं कि रियासत मदीना में इस तरह का खातून से सलूक और जो जस्टिफिकेशन गवर्नमेंट के पास आ गई, CCPO लाहौर ने जस्टिफाई किया, तो वो आप क्या समझती है ये रियासत मदीना में कोई मुनासिब ट्रीटमेंट है? देखिए पहली बात ये है कि आप और हम और तमाम मुसलमान इस रियासत के और बिलअमूम पाकिस्तान के, हमें इस रियासत मदीना के नाम का जो इस्तेमाल है और उसकी आड़ में रियासत कूफा बनाने की जो कोशिश है इस मुल्क को, उसकी पुरज़ोर मज़म्मत करनी चाहिए। और इस पर हम ये चाहते हैं कि इस लफ्ज़ को सियासी मकासद के लिए इस्तेमाल करना, ख़ास तौर पर इमरान ख़ान ने जो ये शुरू की है रिवायत, इस पर पाबंदी होनी चाहिए। रियासत मदीना में तो ये हमें भाषण देते नहीं थकते थे, दरियाए फ़रात और कुत्ते की दास्तान, लेकिन जिस तरीके से जानवरों को आज़ाद छोड़ा गया है इस मुल्क में कि वो किसी को भी भंबोड़ दें, किसी औरत की इज़्ज़त महफूज नहीं, कोई मर्द औरत जो सच और हक बोले उसकी हिफाजत जो है वो एक सवालिया निशान है। आप सच कहेंगे तो आप उठा लिए जाएंगे, आप सच कहेंगे तो आपको शुमाली इलाका जात भेज दिया जाएगा सियाहत के लिए। और रियासत मदीना की आड़ में इस मुल्क में जो चोर बाज़ारी और अकरबा परवरी और करप्शन का बाज़ार गर्म है, जो पंजाब से शुरू होकर KPK से होता हुआ सीधा प्राइम मिनिस्टर ऑफिस जाता है और बन्नी गाला जाता है, इन हालात में जब इंतज़ामी तौर पर मुल्क मफलूज है, मुल्क में ब्यूरोक्रेसी में एक बगावत की कैफियत है। पंजाब पुलिस जिसकी तादाद बरतानिया की फ़ौज से दुगनी से भी ज़्यादा है, उसमें बगावत है। लाहौर का CCPO जिसकी आप बात करें, जो 18वां बड़ा शहर है इस दुनिया में, उसकी रिहायशियों की, शहरियों की माल और जान का तहफ़्फ़ुज़ जिस आदमी को दिया गया है वो तस्वर पेश करता है मीडिया पे आके और अपनी ज़बान और अपनी बयानात के ज़रिए जो एक वहशी तस्वर पुलिस का इस मुल्क के अवाम के जहन में था और जिसको ऊपर ये मोहर सब्त करने के लिए शख्स बुलाया गया है, और उसके ऊपर सोने पे सुहागा कि वो उस मज़लूम औरत को और उसके बच्चों पर जो जुल्म हुआ उस पर सफ़ेदी फेर रहा है। यहाँ से शहजाद अकबर जो कि मुआवन हैं एहतसाब का, झूठे एहतसाब का, वो यहाँ से भागा जाता है और लाहौर और पंजाब में जो शायद लावारिस सूबा है, जहाँ कोई होम मिनिस्टर नहीं है, जहाँ कोई कानून और आइन का मुहाफ़िज़ नहीं है, वहाँ ये जाकर उस आदमी के साथ खड़े होकर एक और पैगाम देता है लोगों को कि इसको कोई हाथ नहीं लगा सकता, और कहता है कि लोग वो और खामखा शोर मचा है।
ایسے ماحول میں جہاں وزیر اعظم کے پاس ایک بیان دینے کا وقت نہیں اس مظلوم عورت اور اس کے بچوں کے لیے، میں سمجھتی ہوں اس سے گھنونا مذاق نہیں ہو سکتا۔ آج پاکستان کی عوام کے سامنے یہ شخص عمران نیازی صاحب، اس کی پوری کابینہ، اس کے سارے تبلچی بالکل کھل کے جو ہے بے نقاب ہو چکے ہیں۔ پلوشا صاحبہ یہ بتائیں کہ پی ٹی آئی حکومت جب فیڈرل میں گورنمنٹ انہوں نے فارم کی تو وہ مثال دیتے تھے کہ کے پی کے پولیس پہ جس طرح ریفارمز لائے، جس طرح بہتری کے پی کے پولیس میں آئی تو سارے صوبوں کے ان کی تنقید کرنی چاہیے، اور ایون سندھ کو بھی کہا گیا کہ سندھ بھی کے پی کو فالو کرے کہ وہاں کی پولیس نے انہیں بڑے ریفارمز لائے۔ تو کیا سمجھتے ہیں کہ پنجاب میں پی ٹی آئی کی حکومت ہونے کے باوجود کیا وہ وہاں پہ ریفارمز نہیں لا سکے کہ جو جس طرح کے پی کے کا مثال دیتے تھے؟ دیکھیں جی، یہ کوئی فالو والو نہیں، میرے خیال میں ابلیس کے علاوہ تو کوئی ان کو فالو نہ کرے۔ لیکن دوسری بات یہ ہے کہ یہ جو نظام لائے ہیں خاص طور پہ سی سی پی او کے نیچے، اس کا سارا مقصد ہے آئندہ آنے والے بلدیاتی انتخابات میں دھاندلی کر کے اور جس طرح ان کی گرتی بھی ساکھ ہے پبلک میں اس کو کسی طرح سہارا دیں، اور اس سی سی پی او کا کوئی مقصد، اور آپ خود سوچئے کہ ایک سی سی پی او کی کیا حیثیت ہوتی ہے، پوری وفاقی کابینہ اس کے پیچھے آ کے کھڑی ہو گئی ہے۔ لہٰذا میں سمجھتی ہوں کہ ایسے معاملات میں اگر ہم دیکھیں انصاف کے لیے تو چیف جسٹس صاحب کے علاوہ تو اور کوئی نہیں ہے، انہی سے اپیل کر سکتے ہیں کہ وہ اس خاتون کی، اس کے بچوں کی اور پاکستان میں رہنے والے ہر شہری کی، کیونکہ آپ ہم سب اس کی زد پہ ہیں، اس یزیدی حکومت کی، ان کی بندوبست کریں، نوٹس لیں اس معاملے کا اور ان کی حفاظت کا بندوبست کریں، ورنہ اس وقت ہر شہری جو ہے وہ اپنی حفاظت کا بندوبست خود کرے۔ اچھا، 2 دن ہو گئے ہیں واقعے کو، اس طرح کا گھنونا واقعہ ہے اور افسوسناک ایک شرمناک واقعہ ہے، تو 2 دنوں تک وفاقی حکومت اور پنجاب گورنمنٹ کہہ رہی ہے کہ ہم کوشش کر رہے ہیں، لیکن اس وقت کوئی مجرم پکڑے نہیں گئے، کوئی بھی کارروائی نہیں ہوئی ہے، تو آپ کیا سمجھتی ہیں کہ یہ مکمل گورنمنٹ کی ناکامی نہیں ہے کہ اس طرح کے 2 دن ہو گئے ہیں اور اتنی کوئی بڑی بات تو نہیں ہے؟ دیکھیے، جس حکومت کی ناکامی تو چھوڑیں، یہ حکومت تو ویسے ہی پہلے دن سے ہی جو ہے سٹل برتھ تھی، تو حکومت کی ناکامی تو ایک چھوٹا لفظ ہے۔ جس حکومت کے وزراء ایک دوسرے کو کہیں کہ تمہارے دماغ میں خناس اور بھوسا، جو وفاقی صوبائی وزیر تھے فیاض الحسن چوہان، انہوں نے کہا آپ ان کی اہلیت کا اندازہ اور ان کی بدنیتی کا اندازہ اسی سے لگا لیں۔ اصل میں خناس فواد چودھری کے ذہن میں نہیں بھرا، خناس اس ملک کے حکمران کے ذہن میں ہے، اور وہ خناس جو ہے اس کا خمیازہ پاکستان نے پلٹن کے میدان میں 71 سے لے کے آج 2020 کے پاکستان ہم سب کے جو ہے ماتھوں پر مل دیا ہے وہ خناس عمران نیازی صاحب نے۔ اس لیے اب ان سے اس سچویشن سے نکلنے کا ایک ہی طریقہ ہے ان معاملات سے کہ اس حکومت کو چلتا کیا جائے اور اس ملک میں نئے انتخابات کی راہ ہموار کی جائے۔ اچھا، یہ بتائیں، آپ نے بھی ذکر کیا شہزاد اکبر صاحب کا، شہزاد اکبر صاحب ڈیل کر رہے ہیں اس وقت آپ کو احتساب کو، تو وہ لاہور پہنچے اور جو لاہور کے پولیس کے سربراہ ہیں ان کو ڈیفینس کے حوالے سے انہوں نے جا کے میڈیا سے بٹاب کی۔ کیا سمجھتے ہیں کہ وزیر اعظم کے معاون کو جو احتساب کو دیکھ رہے ہیں، اس طرح جا کے ایک پولیس افسر کو ڈیفینڈ کرنا کوئی مناسب ہے؟ اس کا مطلب ہے کہ چور کی داڑھی میں تنکا ہوتا ہے، یہ پولیس افسر اسی کا لایا ہوا ہے، اور جس قسم کی شخصیت اور ریپوٹیشن کا یہ مالک ہے، اور جو اس نے پہلے اس ملک کا اجاڑا پھیرا تھا حسن وسیم افضل کے ساتھ، اسی قسم کا اجاڑا پھیرنے کے لیے اب یہ سی سی پی او پنجاب کے رہائشیوں کا تو یہ لے کر آئے ہیں۔ لہٰذا میں پھر وہی کہوں گی کہ چیف جسٹس صاحب سے اپیل ہے کہ وہ اس معاملے کا نوٹس لیں، کیونکہ معاملہ جان، مال، ملک میں انتظامی ڈھانچے کی ٹوٹل کولیپس منہدم ہوتا نظر آ رہا ہے، اور اس معاملے میں اب ہمیں اس حکومت پر، اس کے نظام کے نیچے جتنے افسران ہیں، قانون کی جو اس وقت شکل ہے اس ملک میں، اس پر کوئی بھی جو ہے ہمیں یقین نہیں ہے، اور تحفظ اس خاتون کا، اس کے بچوں کا، وہ تمام لوگ جو اٹھائے گئے اور اٹھائے جائیں گے اور جن کے لیے یہ پلانز بنا رہے ہیں، ان سب کی حفاظت کا تقاضا یہی ہے کہ چیف جسٹس صاحب نوٹس لیں۔ جی پلوشا صاحبہ، اس بات سے ہم شروع کریں گے، ہمارے ساتھ رہیے گا۔ ناظرین ہتے وٹوں تا مختصر بریک کھان بعد حاضر تھینداسوں۔
ناظرین ویلکم بیک. پلوشا صاحبہ یہ بتائیں کہ وفاقی حکومت جب سندھ سے کراچی پیکیج کے حوالے سے ڈیل کر رہے تھے تو ہم نے یہ سمجھا کہ اب وفاق اور سندھ گورنمنٹ ایک پیج پہ آ گئے ہیں اور کراچی اور سندھ کی ترقی کے لیے کچھ کریں گے. ایک تو وزیر اعظم صاحب نے کراچی کے علاوہ باقی سندھ کے لیے کوئی اعلان نہیں کیا، حالانکہ 20 اضلاع میں وہاں پہ بارشیں ہیں، ظاہر بارشوں سے بہت ساری تباہی آئی ہے. تو ایک تو یہ ہوا کہ انہوں نے باقی سندھ کے لیے اعلان نہیں کیا، اور دوسری بات کہ انہوں نے کہا کہ ہم سندھ گورنمنٹ پہ ٹرسٹ نہیں کریں گے اور ان کو پیسے نہیں دیں گے. تو یہ کیا سمجھتے ہیں کہ یہ اس طرح کے پیکیج آگے چل سکتے ہیں جب شروع میں ہی کہا جائے کہ ہم ٹرسٹ نہیں کرتے؟ وہ بھائی آپ کو کیوں سمجھ نہیں آتا؟ سندھ سے ان کی دشمنی ہے، اس میں کوئی تو رائے نہیں ہے کہ سندھ سے وزیر اعظم عمران خان کی دشمنی ہے، کیونکہ جب یہ آ کے سندھیوں کو زندہ لاشیں اور غلام اور کیا کیا کہتے تھے تو سندھیوں نے ان کے پروپیگنڈے کو جوتے کی نوک پہ لکھا اور رکھ کے وہاں سے ان کو جو اڑایا ہوا میں تو یہاں آ کے گرے. سندھ میں ان کی دھاندلی نہیں چلی، تو لہٰذا سندھ سے ان کی دشمنی ہے. آپ یہ ایکسپیکٹ نہ کریں اور سندھ کے جو رہنے والے ہیں وہ یہ ایکسپیکٹ نہ کریں، ایسی امیدیں وابستہ نہ کریں شخص سے. اور ایک پیج پر اللہ نہ کرے پیپلز پارٹی اور پی ٹی آئی کبھی آئے. ایک پیج پہ کبھی حسین اور یزید ہو سکتے ہیں، جیسے وہ نہیں ہو سکتے اس طرح یہ بھی نہیں ہو سکتا. ہمارا اپنا پیج ہے، ہمارا پیج جو ہے اس کے اوپر ہماری تاریخ ہے، قربانیاں ہیں، اور ان کے پیج پہ سوائے بیساکھیوں کے کچھ بھی نہیں ہے. نہیں، کراچی پیکیج کے حوالے سے تو انہوں نے جس طرح ابتدا ہوئی ہے اور مسٹرسٹ نظر آ رہا ہے. دیکھیے دیکھیے جی کراچی پیکیج میں آپ نے اس کی تقسیم دیکھ لی نا. 800 ارب وہی تھے جو کہ پیپلز پارٹی کے بنائے ہوئے اور چلائے ہوئے منصوبے تھے، اور ان کا جو حصے کا اس میں سے تو ابھی پتہ ہی نہیں کہ کس نے کتنا دینا ہے. یہ تو ابھی کوئی نیا بھیک مشن شروع کریں گے تو اس کے بعد، اور وہ بھی یہ کبھی بھی نہیں کریں گے. اس سے کوئی امید نہ رکھی جائے. میرا آپ سے بالکل واضح سندھ آپ کے ذریعے سندھ کے لوگوں کے لیے پیغام ہے کہ ان سے کوئی امید نہ رکھیں، بلکہ کوشش کریں کہ جو جان اور مال جو بچا ہوا ہے اس کو بچانے کی کوشش کریں. پاکستان والے اس حکومت کے رہتے ہوئے نہ آپ کی جان محفوظ ہے نہ مال محفوظ ہے. ہم پیکیجز پہ جو ڈسکس کریں، میں سمجھتی ہوں یہ تو بہت آگے کی بات ہے. یہ تو کوئی ایک جائز ووٹوں سے آئی ہوئی حکومت ہو اور اس کو فکر ہو تو پھر اس نے آ کر پیکیج بھی ڈسکس کرنا ہے اور لوگوں کی معاملات بھی ڈسکس کرنے ہیں اور ترقی بھی ڈسکس کرنی ہے. جن کو ووٹ فرشتے ڈال گئے ہوں ان کو کس بات کی پرواہ ہے؟ نہیں، یہ بتائیں، ظاہر ہے ہم کراچی کے اسی لیے ڈسکس کر رہے ہیں تو ظاہر ہے وہ کراچی کا بار بار ذکر کرتے ہیں، اور ظاہر ہے ملکی معیشت وہ میں پروپیگنڈا کے کراچی کا ماہر انپٹ ہیں. بھی ہے. آپ ذرا حساب لگائیں کہ انہوں نے کس چیز کا ذکر نہیں کیا. 200 ارب 4000 ارب کیا چیز تھی جو سچ تھی؟ اب جو 800 ارب کے پیکیج ہیں اس پہ آپ مجھ سے بات کر لیں، میں ان کی 300 ارب کی کوئی ضمانت نہیں دے سکتی. اچھا، اسد عمر صاحب نے تو یہ کہہ دیا کہ ہم 62% دے رہے کراچی کے لیے. ظاہر ہے سی ایم سندھ نے تو ظاہر ہے اس کا ریبٹل بھی دے دیا ہے. تو کیا سمجھتی ہیں کہ یہ اس طرح کے جو بیانات ہیں اسد عمر صاحب کے سی ایم صاحب، تو یہ اسد عمر صاحب کی آپ نے بات سنی تھی کہ ہمیں اور پیپلز پارٹی کو جوتے پڑیں گے، دراصل ذرا سا غلط پڑ گئے. جوتے پڑنے کا وقت اب ان کا ہوا چاہتا ہے، لہٰذا جوتے کھانے کی تیاری کر لیں. کل بھی جو آپ نے ان کا بیان سنا ہے جو انہوں نے دیا ٹی وی پر اس سی سی پی او کے حق میں کہ اس نے آئین کی کیا خلاف ورزی کی ہے، اس کے بعد ہم یہ باتیں مطلب ان لوگوں کی کوئی اخلاقی حیثیت نہیں. جس پرائم منسٹر میں یہ جرت نہیں کہ، اور احساس نہیں، جرت سے زیادہ احساس نہیں، بے حسی کی انتہا ہے اس پرائم منسٹر کی کہ وہ اس مظلوم عورت کی اس تک نہیں پہنچ رہی اور وہ ایک بیان جاری کرنے سے قاصر ہے. اس سے آپ کیا امیدیں لگائے بیٹھے ہیں؟ اگر یہ سندھ کے کراچی کے لوگوں کے ساتھ فراڈ کریں گے تو پھر کراچی کے عوام کو بھی دھیان رکھنا چاہیے کہ جتنے بھی ووٹ کچھ پڑے ہیں ان کے نمائندوں کو، باقی تو جعلی بھگتائے گئے ہیں جو پہلے کبھی کاؤنسلر نہ بن سکے ایم این اے بن گئے، لیکن انہیں بھی پھر اپنے ووٹ کا جو ہے اس پہ تھوڑا پہرا دینا پڑے گا. اچھا، وفاقی حکومت کا یہ کہنا ہے کہ کراچی پیکیج میں بحریہ ٹاؤن کا جو سندھ کا پیسہ ہے بحریہ ٹاؤن کا، تو وہ بھی وفاق کے کھاتے میں آئے گا. تو ظاہر ہے وفاقی حکومت نے کوئی جسٹیفائی بھی نہیں کیا، اعلان کر دیا کہ وہ بحریہ ٹاؤن کا پیسہ وفاق کے کھاتے میں جائے گا. اب کیا کہیں گی؟ اس طرح کا قانونی آئینی مسائل ہوتے ہیں، سپریم کورٹ میں پیسے پڑے ہوتے ہیں، تو وفاقی حکومت نے اعلان کر دیا. یہ ان کو پتہ چلے کہ آپ کی جیب میں پیسے ہیں تو وہ اس پہ بھی اعلان کر دیں. تو آپ کیا سمجھتے ہیں جن کی بلی کے خواب میں تو چیچڑے ہی ہوتے ہیں، جن کی ساری
जो मीरास है वो चंदा और भीख हो और फिर उस चंदे पे खुद ही डाका मारना हो, उनसे आप क्या एक्सपेक्ट करते हैं? जो कहे एनएफसी अवार्ड, जिसको पता ना हो क्या है और वो कहे कि क्यों वफाक सूबों को पैसे दे, उस जैसी प्राइम मिनिस्टर का होना इस मुल्क पर एक लानत है, इस मुल्क के लिए एक जो है मैं कहती हूँ कि अजाब है अल्लाह का। तो हम सबको दुआ करनी चाहिए कि हमारी जान छुटे और अमली इक़दाम भी करने चाहिए। अच्छा, आपकी बातों से ये लग रहा है कि आप ज़्यादा ही जो है ना वो मौजूदा हुकूमत से, वफाकी हुकूमत से आप मायूस हैं। तो अब एपीसी जो भाई आप मायूस नहीं है आप, तो मैं आपको सलाम पेश करती हूँ। जी जी जी, नहीं, मैं आपका ओपिनियन ले रहा हूँ और फिर मैं पीटीआई से भी ओपिनियन लूँगा, तो जाहिर है हमारा ओपिनियन भी आता रहता है। तो ये बताएं कि एपीसी में कोई इस सूरत हाल में कोई बड़े फैसले होने जा रहे हैं? शेख रशीद साहब कहता है वो तो कुछ भी नहीं होगा, ये निशस्तन बर्खास्त नहीं होगा। कुछ दिन पहले शेख रशीद साहब कह रहे थे कि उन्हें अपने मरने का इतना यकीन था कि वो अपनी कब्र की जगह जो है वो भी सोच चुके थे। तो उन्हें चाहिए कि याद रखें कि इस दुनिया में सिर्फ सियासत नहीं है, उसके बाद भी कोई और मुकाम होता है। लिहाजा वो आखिर वक्त तक किसी किस्म के झूठ बोलते रहेंगे, उनसे कोई बैद नहीं है। उन्हें ये कहें कि वो अपनी वजारत में जो 100 से ऊपर हादसे हुए उनका हिसाब देंगे। जो 100 से ज़्यादा जानें जल के मरी थी, जल के लोग शहीद हुए थे, आप एहसास कर सकते हैं कर्ब और शिद्दत का? उस 100 लाशों, सोख्ता लाशों के ऊपर ये आदमी बैठा वजारत कर रहा है। इससे क्या एक्सपेक्ट किया जा सकता है? क्या तवक्को करते हैं? मैं ये बताएं, इंसानियत की तवक्को ना करें। जाहिर है अगर हुकूमत से भी तवक्को न करें तो फिर अपोजिशन तो तवक्को कर सकते हैं। तो अगर एपीसी भी कोई नतीजा खेज नहीं हुई तो फिर तो अवाम दोनों तरफ मायूस हो जाएंगे। हाँ जी, फिर आप हम पे भी फातिहा पढ़ दीजिएगा, यही बात मैं कह सकती हूँ। अच्छा, मिसट्रस्ट जो कहा जा रहा था कि अब विद इन अपोजिशन मिसट्रस्ट है, इसी वजह से एपीसी में भी बहुत देर हो गई मुत्तफिक होने में। मौलाना फजल रहमान साहब जो काफ़ी अरसे से ये कोशिश कर रहे थे कि अब इकट्ठी हो जाए। एक बार ऐसा हुआ कि मौलाना साहब ने कहा कि बस नवाज लीग और पीपल्स पार्टी हमारे साथ नहीं चल सकती तो मैं अकेला ये करूँगा। तो लेकिन अभी क्या समझती हैं कि वो मिसट्रस्ट ख़त्म हुआ है, आगे बात चलेगी? देखिए, मिसट्रस्ट ख़त्म हो या ना हो, ये पार्टियों के मसाइल हैं। उनको इस मिसट्रस्ट को हज़म करके कौम को इस मुश्किल से निजात दिलाने के लिए सामने आना पड़ेगा। चाहे मिसट्रस्ट हो या मिसट्रस्ट ना हो, सबसे पहला इस वक्त मरहला उनके लिए ये होना चाहिए कि अगर अपोजिशन भी इस मुल्क में आइंदा के लिए सियासत करना चाहती है तो फिर हमें मिसट्रस्ट को हज़म करके और इस महाज पे बाहर निकलना पड़ेगा। पलवा शाह बहराम साहबा, बहुत शुक्रिया आपने हमें टाइम दिया। नाज़रीन, हिते वठूं था मुख़्तसर ब्रेक खां बाद हिकु ॿिए महिमान सां हाज़िर थींदासूं। असां सां गॾु रहिजो। नाज़रीन, वेलकम बैक। नाज़रीन, हिन वक्त टेलीफोन लाइन ते मौजूद आहे नुज़रत पठान, जेका पाकिस्तान तहरीक इंसाफ जी क़ौमी असम्बली में मेंबर आहे ऐं हिकु सीनियर सियासतदान। अस्सलाम वालेकुम नुज़रत साहिबा। वालेकुम अस्सलाम। नुज़रत साहिबा, इहो ॿुधायो त हिन वक़्तु जेको लाहौर जो सानियो आहे ऐं लाहौर में जेको मोटरवे ते वाक़ियो थियो आहे, इन हवाले सां तव्हांजो छा चवंदो? लाहौर में जो मोटरवे ते जेको वाक़ियो थियो आहे उहो तमामु घणी मज़मत जोॻो आहे। इन जे लाइ मुंहिंजे ख़्याल में हिकिड़े माउ जे मथां छा गुज़री या ॿारनि जे मथां छा गुज़री, कॾहिं ज़िंदगी उहा या शइ ॾेखारे कोन सघंदा। पर कुझु जेको मोटरवे आहे, पुलिस आहे या पंजाब पुलिस जे हदूद जी ॻाल्हि आहे, आउं सम्झां थी त उन्हनि खे इन मैटर ते इंसानियत के सोचणु खपंदो हो। जॾहिं उन्हनि कॉल कई त उन्हनि चयो त असांजी हद कोन्हे, त उन्हनि खे इन ते क्विकली के हेल्प जी कोई टायर त पंचर कोन थियो, हुन माई जो मैसेज कन्वे थियो हो त मूंखां टिके थी थिए पई त हर हाल में उते पुलिस खे हुजणु खपंदो। पर जंहिंखां इहा लापरवाही थी आहे ऐं आउं त इहो चवंदसि त जेका लाहौर पुलिस जेको आहे उमर शेख साहब, उन ते बाक़ाइदा उनखे सस्पेंड थियणु खपे ऐं उन ते इंक्वायरी वेहणु खपे। इहे वाक़िया जेके आहिनि त कल्ह वरी हिकिड़ी ॿी औरत सां, शादीशुदा औरत सां बि रेप थियो आहे, त इहे कंटिन्यू इन क़िस्म जा थियनि पिया वाक़िया। उहे कंहिं क़िस्म जे कंहिं बि हालत में बर्दाश्त जोॻा न आहिनि। तो इहो न थियणु खपे।
अच्छा, जेतोणीक इहो जॾहिं वाक़ियो थियो त इन जी मज़म्मत बि कई वई हुकूमती वज़ीरनि तरफ़ां, पर ॾिठो इहो वियो त जेको लाहौर जो पुलिस जो सरबराह हो उनजो जेको बयानु आयो त भई उन औरत खे उन तरफ़ मोटरवे तरफ़ सफ़र न करणु खपे असां हा। उन ई बयान जी मज़म्मत कई आहे। शदीद अंदाज़ में तमामु एमिनेंस जेको आहे ऐं जेके वज़ीर आहिनि उन्हनि सभिनी शइ जी मज़म्मत कई आहे त जेको इहो जेको अल्फाज़ हुन चया आहिनि त औरत खे न निकिरणु खपंदो हो, पेट्रोल विझाइणु खपंदो हो, ॿारनि सां गॾु न निकिरणु खपंदो हो या अकेली न हलणु न खपंदो। इहा इन जी ज़हनी पसमानदगी जो मुज़ाहिरो हुन पंहिंजो पंहिंजी फ़र्ज़ जी अदायगी ऐं उन मुताबिक़ वज़ाहत करण बजाए उन हिकु नसीहती क़िस्म जूं ॻाल्हियूं कयूं आहिनि। तव्हां छा था सम्झो त हिकिड़े इदारे जो सरबराह असां त छा आऊं त छा पर मुंहिंजे ख़्याल में को बि MNA, को बि MPA, को बि ज़ी शोर जेको इंसानियत खे फील करे थो उन इन बयान जी मज़म्मत कई आहे। ऐं आऊं छाकाणि इन्हनि पुलिस वारनि जी सालनि खां वठी इहा ई प्रैक्टिस रही आहे। ईअं ई क़तल जेके माण्हुनि जा ऐं जातियूं माण्हुनि जूं जेके आहिनि इन हवाई गाॾियुनि में गुम करे छॾींदा आहिनि ऐं माण्हुनि सां कंट्री जूं जातियूं थींदियूं रहंदियूं आहिनि। त उन पॉइंट ऑफ व्यू सां मूं त असां त इहो मुतालबो कयो आहे पंहिंजी जेको असांजो ग्रुप आहे MNAs जो, जंहिंमें ख़ुदि प्राइम मिनिस्टर बि पढ़ंदा आहिनि उहे असांजा ॻाल्हियूं, त हुन में त असां इहो मुतालबो कयो आहे त हिन पुलिस ऑफिसर खे हटायो वञे ऐं उनजी लापरवाही जी उनखे सज़ा मिलणु खपे, छो त की औरत जी इज़त वई आहे ऐं जेका माशरे जे लाइ हिकिड़ो तमामु घणो ॾुख वारो अलमियो आहे जेको बर्दाश्त खां ॿाहिरि आयो हो। अच्छा, इहो तव्हां त मज़म्मत कई आहे, इन जी वज़ाहत बि कई। असद उमर साहब जो चवणो हो त CCPO लाहौर जेको स्टेटमेंट ॾिनी आहे उहा गैर क़ानूनी न आहे ऐं असां एक्शन खणूं त कहिड़े बुनियाद ते खणूं, त तव्हां उनखे कीअं था ॾिसो? गैर कानूनी हुन कानून जी कहिड़ी ॻाल्हि कई आहे? असद उमर साहब मुंहिंजे ख़बर न त हुन कहिड़े पॉइंट ऑफ व्यू सां इहा ॻाल्हि कई आहे। गैर कानूनी त कोन्हे। हुनजो असद उमर जो चवणो हो त गैर शऊरी स्टेटमेंट आहे ऐं जेको इहो चई ॾियनि त घर खां ॿाहिरि न निकिरणु खपे त पोइ छा माना की ॿाहिरि न निकिरूं। मुंहिंजी जेका अक्सर इस्लामाबाद वञण जो थींदो आहे त मां मोटरवे जो खे इस्तेमालु कंदी आहियां ऐं सॼी राति मोटरवे ते मुंहिंजो सफ़र हूंदो आहे त छा माना सुभाणे ख़ुदा न ख़ास्ता मूंसां या मूं जहिड़े कंहिं माई सां इहो वाक़िफ़ थी सघे थो त पोइ छा चवंदासीं इन शइ खे? अच्छा, इन वाक़े खां पोइ जॾहिं त PM इमरान ख़ान साहब हुकूमत खां पहिरियां हुकूमत खां बाद बि पुलिस में रिफॉर्म्स ऐं पुलिस जी बहितरी ते ज़ोर बि ॾींदो आयो आहे ऐं KPK पुलिस जो खे हिकु मिसाली पुलिस करार ॾींदो आहे, त छा था सम्झो त हिन वक़्तु पंजाब में इहो मामिलो छा PTI KPK वांगुरु पंजाब में उहो कमु न करे सघी आहे? आउं सम्झां थी त पुलिस ऑफिसर खे सिलेक्ट करण महिल थोरो सिफारिश घटि ऐं मेरिट खे ज़्यादा ॾिसणु खपे। ऐं असां वटि तमामु सिंध जा ॾाढा सुठा ऑफिसर्स आहिनि। एडी ख्वाजा आहे, पंहिंजो सुल्तान ख्वाजा आहे, पंहिंजो मजीद दस्ती आहे, पंहिंजो सनाउल्ला अब्बासी आहे ऐं नजफ़ मिर्ज़ा आहे। असांजा वॾा वॾा सिंधी ऑफिसर्स आहिनि जेकॾहिं उहे पंजाब में उन्हनि जी पोस्टिंग थी वञे एज़ IG त आउं सम्झां थी इलाही फ़र्क़ु पवंदो। या मेरिट ते जिन कारकरदगी सुठी थिए। असल में छा आहे त ही सभु जेके पेड मुलाज़िम हुआ साबिक़ा गवर्नमेंटनि जा, त उन्हनि करे उन्हनि जा रवैया बि ओढ़े ई आहिनि, लापरवाही वारा ऐं पंहिंजा बेशऊर थी ॻाल्हाइनि था। त मुंहिंजे ख़्याल में असांखे वॾी जेको आहे सो इन ते ऑपरेशन करणो पवंदो पंजाब पुलिस जे मथां। ऐं पंजाब पुलिस में जेके कारे रंग जूं रेड़ियूं वेठा आहिनि या कारे रिढूं वेठियूं आहिनि, इन्हनि खे बाक़ाइदा कचरे में ॿिहारणु खपे जिन जी लापरवाही सां रोज़ अहिड़ा वाक़िया थियनि था। ज़ाहिरा अहिड़ा वाक़िया थींदा ऐं PTI जी गवर्नमेंट आहे त जेको वज़ीर आज़म साहिबु रियासत मदीना जो तसवर ॾिनो आहे ऐं ज़ाहिर आहे उहो जेको उनजो स्पिरिट आहे रियासत मदीना जो जेको रूह आहे उहो नज़र न ईंदो त अवाम खे पोइ एतमाद न ईंदो। तव्हां छा चवंदो? रियासत मदीना 2 सालनि में ठही कोन थी सघे। जेको असुल रियासत मदीना हुई उनखे ठहिण में 23 साल लॻा हुआ ऐं उन रियासत मदीना खे ठाहिण में वॾियूं कुर्बानियूं ॾिनियूं हुयूं, क़ौम बिठी हुई, नबी पाण हो, अलाह उन सां गॾु हो, असां बि उन्हनि सां गॾु हुआ ऐं उते बि इन क़िस्म जूं ज़्यादतियूं ज़ुल्म थींदा रहंदा हुआ। तॾहिं त एॾा जेके अरब मुल्क जे मथां एॾा नबी ऐं अंबिया लथा हुआ, छाकाणि जो उहो माशरो हिकु तबाह थियल माशरो हो जेके औरतुनि खे जेको आहे असांजे ख़ुदि इस्लाम में औरत खे तहफ़ुज़ ॾिनल आहे। इस्लाम तमामु कंप्लीट दीन आहे। जेकॾहिं मूं तव्हांखे पहिरियों जुमिलो ॻाल्हायो त जेकॾहिं सिफारिश खां हटी करे मेरिट ते ऑफिसर्स रखिया वञनि
पुलिस या सभी ऑफिसर्स ऐं सम्झां थी त उनजी रिज़ल्ट इलाही पॉज़िटिव ईंदी। अच्छा, इहो वाक़ियो पहिरियों वाक़ियो न आहे, ज़ाहिर आहे पहिरियां बि इन खां अॻु पंजाब में वाक़िया थींदा रहिया आहिनि ऐं जेका इन्वेस्टिगेशन थींदी आहे उन ते बि सुवाल उथंदा रहंदा आहिनि ऐं अदलिया बि तमामु घणी रिज़र्वेशन ज़ाहिर कई आहे। त छा था सम्झो त पंजाब में जेको वसीम अकरम टू साहिबु आहे CM पंजाब, त उनखे जेको एक्सपेक्टेशन हुयूं PTI जूं, छा उन एक्सपेक्टेशन ते लही न सघियो आहे? कारकर्दगी जो वॾो सवाल हिन वक़्तु बि मौजूदु आहे। ॾिसो न, हाणे वज़ीर आला त पंजाब त वञी कोन लाहौर मोटरवे ते वञी बीहे हा न, उहो त न वञी बीहे हा, उते कंहिंजी गाॾी जो टायर पंचर थिए थो त उहो त न वञी उते चेंज करे हा। उनखे इंतज़ामी जेके अमूर आहिनि उन्हनि में उनखे फ्री हैंड हुजे ऐं उनखे पंहिंजा ऑफिसर सिलेक्ट करण में हुनखे बिल्कुलु ई को प्रेशर न हुजे ऐं हिकु मेरिट ते ऑफिसर्स रखनि। ऐं मूं तव्हांखे चयो न त असां वटि असांजा सिंध में ई ऑफिसर खणी वञनि जेके वीचारा अलाए किथे किथे घुम लॻा पिया आहिनि। हींअर सरहद में जेको आहे सो सनाउल्लाह बाक़ी उते आहे, माशाल्लाह उनजी रिज़ल्ट ॾाढी सुठी आहे। जेकॾहिं हेॾी ख़्वाहिश खे पंजाब में रखियो वञे, नजफ़ मिर्ज़ा खे रखियो वञे त काफ़ी चेंज ईंदी। अच्छा, ही त लाहौर जो डिस्कस कयोसीं पाण। तव्हां इहो ॿुधायो त कराची पैकेज हिकु तमामु वॾे स्प्रेड सां वफ़ाक़ी हुकूमत अनाउंस कयो गवर्नमेंट सिंध सां, उनखां पोइ मिसट्रस्ट नज़र आयो, जॾहिं त सिंध हुकूमत जो चवणु इहो आहे त जेको शिबली फराज साहिबु चयो त असां सिंध ते ट्रस्ट कोन था कयूं ऐं उन्हनि खे पैसा न ॾींदासूं। तव्हां छा था सम्झो त इहो हिकु वॾो जेको एनर्जेटिक क़िस्म जो माइदो हो, हाणे इन क़िस्म जूं ॻाल्हियूं पियूं थियनि? असल में छा आहे जो पीपल्स पार्टी जी जेका गुज़िश्ता कारकर्दगी रही आहे उहा रिज़ल्ट कराची वारनि में ॾिठी आहे ऐं अंदरूनी सिंध वारनि में ॾिठी आहे। ॿोॾी सूरत में मिलंदी रही आहे, माण्हुनि जा असां तबाह थी विया आहिनि, माण्हुनि जूं ज़िंदगियूं ख़तमु थी वेंदियूं हलियूं आहिनि। ऐं तव्हां वरी बजट ॾिसो, तरक़ियाती बजट ॾिसो त माशाल्लाह पाकिस्तान जे बजट जे बराबरि आहे, पर नज़र कुझु कोन थो अचे। इन पॉइंट ऑफ व्यू सां शिबली फराज जो चयो त असांखे ट्रस्ट कोन्हे, छो त असीं अगरि हिननि खे पैसा ॾींदासीं त उहो ओमनी ग्रुप में हलिया वेंदा हलिया। त हुननि चयो त न इन करे, ऐं तव्हां ॾिठो आहे त पंहिंजो डिज़ास्टर मैनेजमेंट जी पूरी इंतिज़ामिया लथल आहे कराची में, उहा उन्हनि खे मैनेज करे पई, उहा सोलट वेस्ट खे ॾिसे पई। ऐं ट्रस्ट ऑफ इंट्रस्ट या ट्रस्ट ऑफ जो जेको हिकिड़ो हूंदो आहे न फुकदान हूंदो आहे, उन फुकदान खे ख़तमु करण जे लाइ हिकिड़ी ब्रिज ठाही वेंदी आहे। त आउं सम्झां थी त विच में ब्रिजिस जे रूप में इलाही माण्हू आहिनि जेके इहो कमु कनि पिया ऐं अलाह कंदो त इहो सियासत ते नज़र न थींदो। ऐं जेका असांजी नियत आहे कराची खे बहितर करण जे लाइ, उन नियत ते कंहिंखे शक न करणु खपे। इमरान ख़ान जा 14 ॼणा MNA कराची मां आहिनि ऐं यकीनन कराची जे लाइ असां डेवलपमेंट फंड ॾिना आहिनि ऐं उहो कराची जे माण्हू खे असां छा था सम्झो त शिबली फराज साहिब जा जेके बयान आहिनि त इहा जेका टुटल दिलि खे ॻंढियो वियो इमरान साहिब ऐं CM सिंध साहिब जॾहिं कराची में वेठा त उहा टुटल दिलि जॾहिं ॻंढी त अहिड़ा क़िस्म जा बयान वरी ॿीहर दिलि टुटी न वेंदी? मुर्तज़ा वहाब जो बयानु तव्हांखे यादि नथो अचे? मुर्तज़ा ॾिसो न, नासिर शाह, पंहिंजो वज़ीर आला मुराद अली शाह ऐं सईद गनी, ॾिसो 3 ॼणा चुपनि। मुर्तज़ा वहाब जेको आहे उहो मश्क़ी कंदो पियो वठे, जिते जिते मश्करी कंदो वठे, त उहो त हिकिड़ो अनट्रेंड ऐं हिकिड़ो क़िस्म जो इहो बिल्कुलु जेको तव्हां सवाल उथारियो आहे, इहो सवाल असां पीपल्स पार्टी आॾो बि उथारियो आहे। हुननि जो चवणो त असां रीबटल ॾिनो आहे, पहिरियां वफ़ाक़ ॻाल्हि कई, उन खां पोइ असां हुनजो जवाबु ॾिनो आहे। न न, असां मुर्तज़ा वहाब पहिरीं ॻाल्हाए हो, मुर्तज़ा वहाब खे पीपल्स पार्टी खे सोचणु खपे। हू को पीपल्स पार्टी जो बुनियादी कारकुन कोन्हे ऐं न को हुन को सियासी वर्कर रहियो आहे। नासिर शाह सियासी वर्कर आहे, सईद गनी सियासी वर्कर आहे, मुराद अली शाह सियासी वर्कर आहे। उहो इन शइ खे महसूस बि करे सघंदा, इन शइ ते जेको आहे सो फोकस करे सघंदा। हुनखे मुर्तज़ा वहाब खे जेको आहे शटअप कॉल ॾियणु खपे, बिलावल भुट्टो खे बि ऐं हिनखे मुराद अली शाह खे बि। हरू भरू विच में पंगो करण जी ऐं पंहिंजो शेख सिकरी चिली वारो रोल अदा करणु या अमर बिन आस वारो रोल अदा करणु, इहो सुठी ॻाल्हि त न आहे न। ठीकु आहे नुज़रत साहिबा, वॾी महिरबानी, तव्हां टाइम ॾिनो। नाज़रीन, ही राजधानी टाइम तव्हां ॿुधो। ईंदड़ शो में कंहिं नए मौज़ूअ सां गॾु हाज़िर थींदासूं। पंहिंजे मेज़बान गौर गांगरो इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।